चांवर दुनिया जे केतिरनि ई हिस्सनि में मक़बूल खाधो आहिनि ऐं प्रोटीन जो हिकु सुठो ज़रियो बि आहिनि। चांवर एशिया ऐं अफ्रीका समेत ॿियनि मुल्कनि में अहम ग़िज़ाई तवानाईअ जो ज़रियो बि आहिनि। दुनिया में कमंदे मकाईअ खां पोइ चांवर टियों नंबर वॾी पैदावार आहे। चांवरनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां पचाए खाई सघिजे थो, जंहिंमें हिकु आम तरीक़ो चांवरनि खे धोई उन्हनि खे दम ते रखी पचाइण जो आहे। चांवर अहिड़ी शइ आहिनि जंहिंखे अक्सर हिक खां ॿिनि भेरनि खां पोइ बि गरम करे इस्तेमालु कयो वेंदो आहे, पर ईअं करणु सिहत लाइ हानिकार साबित थी सघे थो। इहा ख़बरदारी बर्तानिया में थियल हिक तिबी तहक़ीक़ में साम्हूं आई आहे। बर्तानिया जे नेशनल हेल्थ सर्विस मूजिबि चांवरनि खे ॿीहर गरम करे खाइण फूड पॉइज़निंग जो सबबु बणिजी सघे थो। अहम ॻाल्हि इहा आहे त चांवरनि खे ॿीहर गरम करणु मसइलो नाहे, पर उन ग़ज़ा खे महफ़ूज़ या ज़ख़ीरो करण जो तरीक़ो उन नुक़सान जो सबबु बणिजी सघे थो। कचनि चांवरनि में अक्सर मुख़्तलिफ़ बैक्टीरिया हूंदा आहिनि जेके फूड पॉइज़निंग जो सबबु बणिजंदा आहिनि ऐं उहे चांवर पचाइण बाद बि बची सघनि था। जेकॾहिं अव्हां चांवर पचाइण खां पोइ उन्हनि खे कमरे जे गर्मी पद में छॾे ॾियो था त उन जे बैक्टीरिया जे अंग में वाध थिए थी, जेका ॿीहर गरम करे खाइण ते उल्टी या बदहाज़मी जो सबबु बणिजी वेंदी आहे। चांवरनि खे जेतिरी देर बि कमरे जी गर्मी पद में छॾिजे, ओतिरो ई उहा बैक्टीरिया खाधे खे गैर महफ़ूज़ बणाए। इन जो मतिलबु इहो आहे त चांवर जेकॾहिं हिकु भेरो खाइण बाद कंहिं ॿिए वक़्तु ॿीहर गरम करे इस्तेमालु करणा आहिनि त उन्हनि खे फौरी तौर ते या हिकु कलाक अंदरि फ्रिज में रखी छॾिजे ऐं उते बि हिकु ॾींहं खां वधीक रखियल चांवर इस्तेमालु करण खां पासो कयो वञे। इन तहक़ीक़ में चयो वियो आहे त चांवरनि खे हिकु भेरो खां वधीक ॿीहर गरम न कजे, छो त इहो बि नुक़सान जो सबबु बणिजी सघे थो।